अठ पीढ़ुलिया ल बोहि के निकले जग तरन के ओ, पीढ़ुली मा बर। महामाया दाई तोला जगावत हवों, माँ दुर्गा काली तोला मनावत हवों। महामाया दाई। हेलो दोस्तों, नमस्कार आप सभी को। मैं हूं सुनील कुमार साहू। आप देख रहे हैं मेरे यूट्यूब चैनल सुनील बैजना ब्लॉग। दोस्तों, जिस तरह से हमारे छत्तीसगढ़ में कलाकारों की कमी नहीं है, कलाकारों की भंडार है, ऐसे में मैं नए से नए, पुराने से पुराने जो कलाकार हैं, उनके बीच में आप लोगों को उनकी जो कला है, उसकी जो पहचान है, उनको दिखाने के प्रयास कर रहा हूँ दोस्तों। तो आज मेरे बीच में यहाँ पर बिलासपुर तिफरा से यहाँ पर बच्चू राम साहू जी यहाँ पर मेरे साथ मौजूद है। ये बच्चू राम साहू जी है। बच्चू राम साहू जी, नमस्कार। नमस्कार। मेरे यूट्यूब चैनल के माध्यम से आप सभी को। और मैं आपको बताऊं तो ये जो छत्तीसगढ़ की जो पहचान है, लोगों के बीच में कब आते हैं, जब लोग अपना जो कला है उसको गीतों के माध्यम से लोगों तक पहुंचाते हैं। जी। तो ऐसे में आप मन से मैं ये जानना चाहता हूँ कि आप मन के का नाम है, आप मन के जन्मभूमि कहाँ है, हाँ। और साथ ही साथ आप मन की शिक्षा कहाँ से हुआ है? खास गांव तो मोर ग्राम जरौंधा, जोन तखतपुर थाना पड़थे, जिला बिलासपुर। अभी निवास भूमि हे यादव नगर, तिफरा, बिलासपुर। जरौंधा मोर जन्मभूमि हे और यहाँ गुजर बसर चलत हे तिफरा मा। अच्छा। हाँ। अगर हम आज की स्थिति का अगर देखा जाए तो आप मन जिन समय ये जो कला के जानकारी कैसे मिलिस और कहाँ से मिलिस? हमन बचपना रहेन तो गांव में खड़ी गम्मत चलत रहिन हे। ओ समय हमन नाचा गम्मत म गांव के गौंटिया रहिन हे, एमन सब आना जाना सब वही म हमन ला ले जात रहिन हे, तो ओखरे माध्यम से हमन ला माने आए जाए के अवसर मिलिस। अब धीरे धीरे हम एक बिलासपुर तिफरा आ गेन, तो तिफरा म फिर संगति द्वारा अपन मिलिस के लक्ष्मण लहरी यादव, राम कुमार पोड़ते हे, खास करके अभी गायिका मन के साथ में रामायण भजन जो है और माँ भगवती के जस गीत जगराता, ए मा हमन जाथन। जी, जी, जी। जैसे कि आप तो एक गीतकार हो, संगीतकार हो, आप मन के तो कहा जाए तो पहचान के मोहताज नहीं हो आप मन। ऐसे में आप मन के हमन एक गाना सुने हन, पाट पिढ़ुलिया, ये जस गीत गाना है। तो ये जो जस गीत गाना है, लोगों के जो दिल में उतर कर आपको कहा जाए तो एक सम्मान के तौर पे आज यूट्यूब के माध्यम से लोग आज आप लोगों को जानते हैं, समझते हैं। मैं चाहूँगा पाट पिढ़ुलिया के जो बारे में आपको कुछ अगर जानकारी हो या कुछ गाना है तो सुनाएं। जरूर। पाट पिढ़ुलिया मोरे लिखे रचना है और स्वयं के आवाज़ है, तो छोटा सा मुखड़ा मैं आप मन ल सुनावत हूँ। सुना। पाट पिढ़ुलिया ल बोहि के निकले जग तरन के ओ, पिढ़ुली मा बर हो जग जोत मा, कलसा मा बर हो जग जोत मा। ए पाट पिढ़ुलिया ल बोहि के निकले जग तरन के ओ, कलसा मा बर हो जग जोत मा, पिढ़ुली मा बर हो जग जोत मा। कितना बढ़िया सुंदर आप मन ये जस गीत प्रस्तुत करे हो। अब ये जो प्रस्तुति आप मन दिए हो, ये तो प्रस्तुति के माध्यम से आप मन के जो कला है, आप मन जो गीतकार, अपन जो गाना ला यूट्यूब के माध्यम से लोगन के बीच में पहुँचाए हो, ये जो चीज़ अभी तो लोग बाग यूट्यूब के माध्यम से पहले जानथे, लेकिन पहली के दौर में यूट्यूब के चैनल के जानकार नहीं रहिस हवय, ओ बीच में आप मन के गाना कहाँ और कैसे, मतलब, आप मन रिकॉर्डिंग करे हे और यूट्यूब में आप मन के कदम कब पहुँचिस हवय? पहली शुरू म ऑडियो रहिस हे। ऑडियो के समय जो रील वाला रहिस हे, ओ समय सबले पहली माँ भगवती महामाया दाई जस गीत जगराता जो रहिन हे, ये भजन ल मैं आप मन का थोड़ा सा मुखड़ा सुनावत हूँ। माता अंगना मा तोर, दाई दुआरा मा तोर, दिया बरथे जग जोते हो माँ, दिया बरथे जग जोते हो माँ। माता अंगना मा तोर, दाई दुआरा मा तोर, दिया बरथे जग जोते हो माँ, दिया बरथे जग जोते हो माँ। ये मुखड़ा हे। साहू जी, अउ आप मन से जानना चाहबो, आप मन के बीच म, आप मन के परिवार म कोन कोन रहिथे, अउ आप मन के जो परिवार हे, का ओमन ह अभी आप मन के जो गीत संगीत ला ग्रहण करत हवय या गीतकार या संगीतकार बनना चाहत हे? जरूर, हमर परिवार म उसे हम चार भाई होथन, और मोर परिवार हवय कि मोर तीन ठा लड़का हे, तीन बहू हे, तीनों झिन के दू दू ठा बेटा हे, एक बेटी हे। अपन यहाँ रोजी धंधा काम चलत हवय, खेती किसानी काम चलत हे, अउ यही म अपन पोषण पालन सबके होवत हे। लइका मन छोटे मोटे काम अपन करत हे, ऑटो रिक्शा कुछ चलावत हे, लाइट के काम करत हे। और मैं ह तो अब ठलहा हो गए हूँ ज़्यादा उम्र के देखते हुए। बाकी जात हूँ मैं रामायण भजन गाए बर, जहाँ के ऑर्डर आथे वहाँ, जैसे छट्ठी हे, नवधा रामायण हे, घर के घर उद्घाटन हे, एमा हमन जाथन। जैसे कि आप मन ह माँ भगवती के गाना गाथो, साथ ही साथ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा भी जितना महत्व देथे, उतना गाना के भी महत्व हे। तो ऐसे में आप मन एक आध छत्तीसगढ़ी गाना सुनाना चाहत हो? जरूर। काबर मोला नींद आवे नहीं, तोर सुरता भुलावे नहीं। काबर मोला नींद आवे नहीं, तोर सुरता भुलावे नहीं। मोला का मोहनी देके तैं अपन माया मा बांध डारे ओ। मोला का मोहनी देके तैं अपन माया मा बांध डारे ओ। तोला राडी नचवाहूँ समधिन गोलवा गाल के। तोला राडी नचवाहूँ समधिन गोलवा गाल के। पहिर के निकले ये दे झमाझम, पहिर के निकले ये दे झमाझम लुगरा लाल के। तोला राडी नचवाहूँ समधिन गोलवा गाल के। ये छत्तीसगढ़ी गीत हे। साहू जी, जैसे कि अभी वर्तमान में अगर कहा जाए तो लोग बाग यूट्यूब के माध्यम से जानते ही जानते, साथ में आप मन जैसे कि बताए हो, कहीं रामायण, कहीं छट्ठी या कहीं घर पूजा की कार्यक्रम होथे तो आप मन जाता। जी। एकर पहले जैसे कि कहीं पर आप मन के बीच में ऐसे कुछ समय आइस हवय जहाँ आप मन वहाँ जाके अपन प्रस्तुति दे, तो वहाँ से कुछ आप मन ला इनाम वगैरह, कुछ राशि वगैरह, हाँ, और आप मन ह जहाँ जहाँ गे हो, तो कुछ ऐसे क्षेत्र है जहाँ आप मन गे हो, वहाँ थोड़ा सा नाम दर्शा। हमन ला तो ऐसे प्रशस्ति पत्र बहुत मिले, कम से कम 15-20 ठो मोर लंग शील्ड हे बड़े बड़े, पहला, दूसरा, तीसरा, सब शील्ड हा ऊपर मा सब लगे कमरा मा। और ओ समय के बात रहिस हे, और छोटे छोटे कप मिले हे, शील्ड मिले हे। अब ओ समय का संगति जो रहिन हे लक्ष्मण लहरी, जेकर पत्नी हे रजनी यादव। अच्छा, अच्छा। आकाशवाणी बिलासपुर से भी हमर मन के हर सीजन मा, नवरात्रि मा, माता अंगना म तोर दिया बरत हे जगजोत, दाई अंगना म तोर, माता भुवना म तोर दिया बरत हे जगजोत। ये जोन भजन हे और छोटे छोटे गाना हे, जैसे कर्मा ताल हमर छत्तीसगढ़ के जाने माने गीत, भाजी टोरे जाबो, भाजी टोरे जाबो वो, भाजी टोरे जाबो, भाजी टोरे। ओकर मन के गाना मुखड़ा सुना। भाजी टोरे जाबो, भाजी टोरे जाबो, नंदिया कछार मा, डोंगरी पहार मा, भाजी टोरे जाबो न वो, भाजी टोरे जाबो। नंदिया कछार मा, डोंगरी पहार मा, भाजी टोरे जाबो न वो, भाजी टोरे जाबो। एक ठन मुखड़ा हे कर्मा ताल मा। अब साहू जी, अब आगे बात करबो, जैसे कि अपन परिस्थिति के अनुसार ये जो गीत संगीत में आए हवव, तो एकर पहले जेन समय गाना बजना सुने के एकमात्र रहिस साधन रेडियो, तो हमन आप मन के जो गीत संगीत कभी कभी रेडियो के माध्यम से आप मन के गाना सुने हन, आप मन का कहना चाहत? ओ समय जब हम पहली शुरू माँ भगवती के भजन, जस गीत हे और रामायण भजन, ओकर बाद आज के मौसम हे, अभी के थोड़ा नया पारंपरिक जो छत्तीसगढ़ी अभी के जोन गाना हे, उछाल टाइप के हे, अब आनी बानी के गाना हे, तो वही हिसाब से अब रचना करत हन। अभी जैसे हमर भारत देश के सपना ह पूरा होवत हे, सबके सपना रहिसे, हमरो सपना रहिसे, यही सपना मा जोने छोटा से मैं बताए चाहत हूँ, सपना ह पूरा होगे, सपना ह पूरा होगे, हमर पूरा धाम के सपना ह पूरा होगे। अवध श्री राम के, भाग जागे सबके, दर्शन पाबो सुघर धाम के, भाग जागे सबके, सुघर दर्शन पाबो चारों धाम के। आज जेन हिसाब से पूरा छत्तीसगढ़ नहीं, पूरा विश्व के एक मांग रहिस हे कि प्रभु श्री राम जी के जो स्थान काफ़ी महत्वपूर्ण रहिस हे, आज भी ओकर जो मर्यादा है बरकरार हवय। ऐसे में आज जो भव्य राम मंदिर बनत हे, ऐसे में श्री राम जी के लिए आप मन के बीच में कुछ ऐसे प्रस्तुति हुई जो श्री राम जी ले समर्पित हो? हाँ, छोटा सा भजन मैं सुना देता हूँ। भगवान राम ला एक समय 14 बरस के बनवास, राम जैसे बेटा नहीं है, कौशल्या जैसे दाई, अब दशरथ जैसे बाप कहाँ, भरत जैसे भाई। ओ समय भगवान राम जो मर्यादा पुरुषोत्तम बने रहिसे, माँ बाप दाई ददा के कहना मान के 14 बरस बनवास गइस। यही बीच मा माता कौशल्या रहे, कहे, "बेटा, जादा दूर झन जा बेटा, आज तोला मैं चौथेपन मा पाए हूँ।" तो आओ, एकरे माध्यम से छोटा सा भजन आप मन ला मैं सुनावत। सुरता ल करके रोबे झन वो, सुरता ल करके रोबे झन वो, मोर कौशल्या दाई। आजा घर आजा बेटा मोर रघुराई, आजा घर आजा हीरा मोर रघुराई। छोड़ के अवध ला झन जा न राम, छोड़ के अवध ला झन जा न राम, कोन सोर पता ल बताही। आजा घर आजा हीरा मोर रघुराई, आजा घर आजा बेटा मोर रघुराई। भगवान राम 14 बरस बनवास जाथे, दाई के मन माढ़े नहीं, बेटा चाहे अंधरा रहे चाहे खोरवा रहे, महतारी के मया बहुत होथे। बेटा के मया दाई बर रहे के झन रहे, लेकिन दाई कहत हे, कौशल्या कथे, "बेटा, यही मेड़ो में ले घूम के आ जाते राम, आ जा बेटा।" एक कलप कलप के बिलाप करत हे। ऐसी बात है भैया। साहू जी, अब हमन थोड़ा सा आगे बढ़बो, तो आज के युग ह तो काफ़ी भागदौड़ भरे वाला युग रहिस हवय, मतलब हवय भी। तो ऐसे में जो पुराना जो समय रहिस, वो बीच में आप मन ऐसा कौन से गाना प्रस्तुत करे हव, जेन ह आप मन के पहचान बनिस हे, आप मन के एक सम्मान बनिस हवय? थोड़ा सा बताए। आप मन ला बताए हंव कि जैसे माँ भगवती जस गीत जगराता हे, सबसे ज़्यादा तो मोर जगराता जस गीत महामाया दाई तोला जगावत हंव वो। सुना। हाँ। महामाया दाई तोला जगावत हंव वो, माँ दुर्गा काली तोला मनावत हंव वो। महामाया दाई तोला जगावत हंव वो, माँ दुर्गा काली तोला मनावत हंव वो। आगे नवरात्रि चैत कुंवार, आगे नवरात्रि चैत कुंवार, ले दाई पा, ले माता पा, धूप घुंघरू हूम तोला देवत हंव, धूप घुंघरू हूम तोला देवत हंव। बहुत ही शानदार आप मन की जो गीत प्रस्तुत करे हो माँ भगवती के चरण में। तो ये आज जिस प्रकार से माँ भगवती की जो वंदना, जो गीत संगीत के माध्यम से आज बच्चू राम साहू जी अपन और अपन परिवार के बीच में कहा जाए एक पहचान के मोहताज नहीं बन के आज छत्तीसगढ़ में हर घर में अगर कहा जाए जो आज हिंदू वर्ग में जो आज नवरात्र के जो पर्व में खास करके बच्चू राम साहू जी के गाना काफ़ी तरह के मतलब सुनाई जाथे। तो आज जैसे कि हमन सोचत हन, समझत हन कि आज हमर जो पूरा परिवार हे, पूरा परिवार के बीच में जिन समय गरीबी परिस्थिति रहिस हे, तो गरीबी परिस्थिति ले आप मन के जो ये कला के क्षेत्र में आए बर कौन प्रेरित करिस हवय? एमा का हे, सत्संग जोन हे, हमर मन के गुरु रहिस हे गाँव मा, तो अपन खड़ी गम्मत मा हमन डांस करत रहेन, परी बनत रहेन, लोटा बोही के निकलत रहेन। वही सत्संग मा धीरे-धीरे हमर मन के जोन हे, हमर भाव जोन बढ़त गइस हे, मन ह बढ़त गइस हे कि हमू मन गाना सीखबो, गाबो, तो स्वयं के मैं गाना रचना करत गए हंव अउ गात गए हंव। यही म धीरे-धीरे हमन ला सत्संग के द्वारा फिर इतना फिर बढ़त गए हन फिर। जी, जी। आप तो लेखक भी है और निर्माता भी है और गायक कलाकार भी है। ऐसे में आज हमारे छत्तीसगढ़ के बीच में बहुत सारे ऐसे जो गीत हैं, लोगों को प्रभावित करते हैं। आपके जो गाना है, वे भी लोगों के दिल में बसते हैं। आपके जो गाने सुनते हैं, तो बताते हैं कि बच्चू राम साहू जी का गाना ऐसा करके। तो ऐसे बीच में, आपके बीच में जैसे रामायण की जो बात है, आपने बताया, हम चाहेंगे कि जिस तरह से यहाँ पर फागुन के महीने में जो फागुन के जो बेला में गाना गाया जाता है, ऐसे कुछ गाना है आपके बीच में जो फागुन में समर्पित हो? जी। हाँ, महादेव तोरे दरस दुनिया ठाढ़े, अरे तोरे दरस दुनिया ठाढ़े महादेव, अब तोरे दरस दुनिया ठाढ़े। मंदिर के खोलो रे किवाड़, मंदिर के खोलो रे किवाड़, महादेव तोरे दरस दुनिया ठाढ़े। अरे तोरे दरस दुनिया ठाढ़े महादेव, अब तोरे दरस दुनिया ठाढ़े। मंदिर के खोलो रे किवाड़, मंदिर के खोलो रे किवाड़, महादेव तोरे दरस दुनिया ठाढ़े। ये हमर पारंपरिक गीत, जैसे फागुन महीना म बैठे 8-10 झिन नंगारा बजात हन, मंजीरा झुनकी बजात हन, झांझ बजात हन, टिमकी बजात हन। ये हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक गीत हे। अच्छा, अच्छा। और आगे थोड़ा सा बढ़बो, जेन प्रकार के एक छट्ठी के उत्साह रहिथे, लड़की हो या लड़का, जो उत्साह छट्ठी के घर में रहिथे, तो वहाँ जेन प्रकार से छट्ठी के जो घर में या जेन प्रकार से भगवान के समर्पित जो गाना गाए जाथे, वो गाना ला आप मन थोड़ा सा प्रस्तुत करे हा। बेटा बन के आए हे दाई, जनम लेके आए हे वो। बेटा बन के आए हे दाई, जनम लेके आए हे वो। दीदी वो तोर कोरा म सुंदर पहुना आए हे वो। बहिनी तोर कोरा म सुंदर पहुना आए हे वो। जनम लेके आए हे बहिनी, जनम लेके आए हे ना, जनम लेके आए हे दाई, जनम लेके आए हे वो। दीदी वो तोर कोरा म सुंदर पहुना आए हे वो, बहिनी तोर कोरा मा प्रभु राम आए हे वो, दाई वो तोर कोरा मा सुंदर पहुना आए हे वो। ये छट्ठी जेन घर मा अगर लड़का होए हे तो भगवान राम के नाम से भजन गाथन, और जहाँ माँ भगवती कन्या जहाँ जन्म ले रथे, वहाँ माँ भगवती पार्वती के रूप लेके ओखर गाना हमन गाथन रामायण मा। अइसन ढंग से होथे। अच्छा, अच्छा। अंतिम और लास्ट सवाल करबो आप मन से। अभी आप मन केवल रमानी के भी कार्य करत हव कि साथ में अपन परिवार चलाए बर कुछ काम करत हव? मैं खेती किसानी काम करत हूँ। यहाँ गांव हे, जरौंधा हे, खेती किसानी करत हूँ। अभी मैं यादव नगर तिफरा में रहित हूँ। यहाँ भी मोर खेती किसानी काम चलत हे। अधिया धोधिया जो भी लेत हूँ रेगहा, ठेका लेके मैं यहाँ खेती किसानी अपन परिवार ला पालन पोषण करत हूँ। और लइका मोर जोन लड़का हे, एमन अब बाढ़ गिन हे, उनखर परिवार आ गिन हे, बेटा बहू, त एमन सब अपन कुछ न कुछ धंधा पानी सब लगे हावय और सुंदर सब झिन कुशल आनंद हवन। अच्छा, तो देखो, आज हमार बीच में आज सौभाग्य की बात है, आज सुनील बैजनाथ ब्लॉग में आज हमारे बीच बच्चू राम साहू जी, आज हमन ला आप मन के जो डिमांड है, आप मन जो बोलना चाहत हो या जो सुनना चाहत हो, ओला बच्चू राम साहू जी के माध्यम से आज सुने और समझे हो। साहू जी, एक चीज़ अउ है, अभी वर्तमान में आने वाला कुछ ऐसे एल्बम आप मन निकाले हो, तो कुछ मा रचना करे हो, तो कुछ आप मन जानकारी लास्ट तौर पे दो। अभी मैं भगवान राम के बारे से आप मन ल बताए हवं कि अयोध्या में हमर सबके सपना रहिसे, ये सपना ह पूरा हो गे। हमर भारत देश के सपना रहिसे, हमर दादा परदादा जमाना के सपना पूरा रहिसे, वो आज सपना पूरा हो गे। ये सपना के बारे से मैं गाना लिखत हवं और छत्तीसगढ़ी मा कर्मा, ददरिया, सुआ, पंथी, मने कई प्रकार से गाना हावय। और खास करके तो मैं ज़्यादा जसगीत, माँ भगवती जगराता जसगीत गाथंव। तो अभी जोत जेवारा के दाई जग ल रचे हन माता, नइ जानव सेवा ला तुम्हार, यूट्यूब में ये डला गे हवय। अगला अभी निकलिस हे नया यूट्यूब में, और फिर अभी निकलने वाला है कि सुरता ल करके रोबे झन वो मोर कौशल्या दाई, आजा घर आजा बेटा, कौशल्या कहत हे कि बेटा मोर रघुराई। जी, जी, धन्यवाद। तो ये था आज के इंटरव्यू बच्चू राम साहू जी का, और इस चैनल पर आप सभी जिस तरह से हमारे बच्चू राम साहू जी को देखे, समझे, उसको सम्मान देते हैं, ऐसे में आप सभी की ओर से बच्चू राम साहू जी को भी सम्मान देता हूँ। और आज का ये वीडियो बस आज के लिए इतना ही, और मिलेंगे नए और पुराने कलाकारों से। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।